घर ला बेघर करही, लोग लइका ला उचाक फटकही कोनो जगह ले, तेकर ला जगह ला नहीं दे देवे सरकार, बनी होय ते ह। अभी कुछ समय पहले हमला पता चलिस हे कि सेनगांव में प्रशासन ह कई ठन मकान ला तोड़ दिस हे, नवा रायपुर में पड़थे सेनगांव। त ये बता, एकर पहले तुमन ला कतका टाइम बताए रहिस हे कि आज आगे तोड़ही कहिके? कल से ये करे रहिस सब। का करे रहिस? कल से, कल बताइस खाली करहू ऐसे करके। कल बताए रहिस खाली करहू कहिके? हाँ। तो खाली कर दे रहे हो कि नहीं करे रहे हो तुम? नहीं करे हन खाली, कहाँ जाबो, हमर कर जगह नहीं, घर नहीं है हमन जगह। अइसने सरकार ला बेघर करना चाहिए, एकरे बर हमन वोट दे हन ओला। ये मकान ला जो है आज सुबह सुबह गिराए हे, ओकर बाद उसी बाजू में वो ही थे, एला भी दिखा। वो कुछ नहीं सुनत हे, कुछ मन ना कोई नहीं सुनत हे। अबे काला सुनिस बेटा, काला सुनतिस त ये हाल नहीं होतिस ना भैया। लेन बता ना। त ये हाल नहीं होतिस। ओला आना रहिस हे जगह, जनता के साथ खड़ा होना रहिस हे, लेकिन वो जनता के साथ खड़ा नहीं होना है भैया। ओला दुबई घूमना है, ओला मध्य प्रदेश जाके बाबा बागेश्वर ला प्लेन से लाना है ओला। तो वो सरकार हरे, वो मुरुख सरकार है, वो सरकार ला या वोट देवन नहीं। उसको मैं ये बोला, सर आपका काम है ना, तोड़ दो, बट मेरे को रहने के लिए जगह दे दो, ठिकाना दे। ठिकाना दे दो। ये सरकार ला, ये पब्लिक के, जनता के हाय लगही, ये बच्चा के हाय लगही, जो आँख से आंसू आथे, अगर हाय लगही।